आमचे सहकार क्षेत्रातले स्टेट कोऑपरेटिव्ह युनियन गोवा राज्य सहकारी संघ म्हणून आम्ही करून जे आशिल्ले स्टेट कोऑपरेटिव्ह युनियन हेचे प्रत्येक वर्सा जे आम्ही कोऑपरेटिव्ह वीक जे आमी साजरे करता आणि त्या विकाक साजरे करता आसतना प्रत्येक दीस जो आसा आमी सगळ्या सोसायट्यांनी वांटून दिल्ले आसता आणि ह्या वर्साचे 14 ते 20 14 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर आणि पहिलो दीस जो आसा तो आमचो गोवा स्टेट कोऑपरेटिव्ह युनियन जे आसा तेज्या प्रणांगणां म्हणजे तेज्या सायडीकूच आमी हांगसर तेजें झेंडावंदन करता आणि तो कार्यक्रम जो आसा 14 तारखेक सकाळचे 10 वरांचेर आणि तेजे नंतर दुसरो त्या कार्यक्रमाक दुसरो कार्यक्रम जो आसा तो आमचो निद्रावळी कुर्डी विकेस हे आसा शेनवारा 18 तारखेक गोवा शिपयार्ड एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आणि गोवा राज्य सहकारी संघ याच्या दरम्यान वास्को रेसिडेन्सी हॉल वास्को हांगा जातलो आणि त्या कार्यक्रमाक भारताचे आयुष्य मंत्री श्रीपाद नाईक चीफ गेस्ट आसतले तसेच MP नरेंद्र सावयकर मिनिस्टर मोविन गुडिनो आणि गोवा शिपयार्डाचे MD थंय गेस्ट म्हणून आसतले.